बोला बोला शंकर भगवान की। आकर्षण फिल्म्स प्रेजेंट कदी मोरा माई के चलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के हर बोल बनी डॉक्टर बैठ के दिखाई के हर बोल बनी डॉक्टर बैठ के दिखाई के चलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के चलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के चलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के। जाला ना चलल जाला देहिया के बल सारा बाउर बुझाला खाए ना जाला ना चलल जाला देहिया के बल सारा बाउर बुझाला काती बताई दुखवा कइला देखी के हमरा से रहल ना जाला दुर्गा दी दुखवा मजरिया घुमाई के दुर्गा दी दुखवा कदी मोरा माई के जलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के जलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के। डीजे अरमान रहे जौन पैसा सारा खत्म बा रौले बाबा अब त शरण बा रहे जौन पैसा सारा खत्म बा रौले बाबा अब त शरण बा भरती निराला रोवल न जाला भगिया में लिखल कौन करबा मन से माता वाला रो धके पर के माई के मन से माता वाला रो धके पर के माई के जलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के जलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के जलवा चढ़ाई ठीक कदी मोरा माई के। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।